का जी, गाँव वाले भैया? हाँ जी। नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सुनत हस? हव। ओ साहब ला जानथस? हाँ, मोर संगवारी जी। तोर संगवारी हे? हव। ओकर ऑफिस में गे रहेंव भैया। हाँ, वो घर चल दिस। घर चल दिस। हव। तभे नहीं दिखिस गा। अइसे का? त ओकर अता पता जानथो? हाँ। त ये बताते भैया। हाँ। वो कहाँ रथे तेला बता देते। हव। कतिहा रथे वो? चल सीधा निकल। हाँ, ले मोबाइल में बता, मोबाइल में। हव। कति डहार? सीधा घूम जा। सीधा घूम जा। तीन बार घूम। अउ घूम तीन बार। अउ सीधा देख ऊपर डहा ला। दादा रे। ओकर मुहटा में लिखाय नाम देख। वो तो बिकट अकन फूल दिखत हे भैया, गार्डन हे तइसे लागथे ओकर। अरे नाम लिखाय नाम। रान, वो तो घरे ल देख के अकबका जाबे। साहब के फोटो दिख गे, दिख गे, दिख गे। अब पढ़े लिखे तो नइ अन त काला जानबो, फोटो ल देख के जानबो। ए साहब के घर में कइसे खोलों, घंटी हे, बड़े बड़े घर में घंटा लगाय रथे, घंटी। मैं घंटी बजाएंव तहाँ साहब भस्स ले निकलही, देखबे। नी सुनिस का कथों? बड़े आदमी हे भाई, सुते होही, आराम करत होही। अब दू घंटी में सुनबे करही। आय, यहू म कोई हे त पता नइ हे। अब तो इंकर घंटी करे। अरे यार, एक दिन नइ होय हे गा मोर आय घर में हलाकान कर मनमाने घंटी ल बजा। भइगे नऊ ठाकुर होही। हाँ, मैं नऊ ठाकुर हूँ। निकल बाहिर, मैं तोला मुंडा करहूँ। एक दिन नइ होय हे गा, ए ठाकुर त खाली जेवरच बर हक खवा देथे, कभू आवे नहीं, इच बूता हे। हाँ, मैं जेवर बर आय हूँ। खुश रहो जी, दरवाजा खोलत हूँ। मैं साइडेच में खड़े हूँ साहब। यह कौन सा दरवाजा हे रे? ले दे के अलके 5 साल बाद आय हूँ, लटपट दरवाजा खुलत हे। ए दरवाजा के आगू म काबर खड़े रहिथस के भकरस ले खोले हूँ। अतेक बड़ साहब के घर में अतेक जबरदस्त दरवाजा लगे हे नहीं, काकरो कनिहा कुबल रच ले टोरही। कोन ए कथों? ई साहब रे। ओ साहब, नमस्ते। या, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। Good night. कुर्सी मंगाओं का जी तोर बर? नहीं लागे साहब। हाँ। ए हमर कुर्सी हे। या। ये कौन सा मॉडल के कुर्सी हे जी? ए हे। हाँ। बघमर्रा मॉडल के। अच्छा, बढ़िया जोरदार हे यार। मोरो बर एकाध ठन जुगाड़ कर देते कहत रहेंव। नहीं मिले साहब। कैसे जी? कंपनी बंद। या। चल हटा। त अच्छा, का काम बर आय रहे? मैं हा? हाँ। पैसा पटाए बर। त एक काम कर ना यार। काय काम हे साहब? काली सुत उठ के आवे, मोर करा समय नइ हे, जा घर जा। हाँ त सुन ना साहब। का होगे? पैसा दे। या। त मैं का पैसा दूँ जी? टिकट बर जी। अरे यार, जब ते पैसा पटाय ल आय हस, हाँ। त ते एक झन के टिकट ल तक दे नइ सकस जी। देख साहब। हाँ। मैं एक झन रहितेंव। हाँ। त संझा बेर कते संझा बेर आतेंव। अच्छा। बिहना जुआर कते बिहना जुआर आतेंव। हाँ। आधा रतिया म कते त आधा रतिया आतेंव। त कैसे एक ट्रैक्टर जोरा के आय हो? नहीं। त? हमन 3.75 झन हन। के झन? 3.75 झन। अरे यार, उला तीन का नहीं थे, चार का। 3.75 झन हन, तेला कैसे तीन चार कह दूं जी? कैसे 3.75 झन जी? ए दे साहब। हाँ। एक झन मैं हूँ। एक होगे। एक झन मोर एकलौती डौकी हे। ले चल, दो होगे। अउ एक झन बहिनी हे। तीन होगे। अउ एक झन ओकर। त उला डायरेक्ट तीन झन हमन कहिके नी कह सकत जी, चार लइका एक झन कह दे, चार झन का भाई? 3.75 झन साहब, काबर ओकर टिकट नइ हे ना। ले भैया, ते जतनो समझस, लेकिन सुन ना। हाँ। ब्याज बट्टा समेत पैसा धरे होबे त तो एकरा लुहूं मैं ह, नहीं फिर ते जा। ले न, मैं पटाहूं भैया, पटाहूं। पटाबे ना? मैं पटाहूं साहब। चल तोर खाता बही ल देखत हों ना। देखो। अच्छा, तोर का नाम हे जी? मोर नाम ला कहे साहब? हाँ। मोर नाम? हाँ। यहाँ दे। अरे, तोर नाम का हे केहेंव जी? मोर नाम कहे साहब? हाँ। यहाँ दे। अरे यार, तोर का नाम हे? यहाँ दे। यहाँ दे। यहाँ दे। मैं अइसे करथंव त का यहाँ दे कहाथे, कहाथंव? मतलब तोर नाम? यहाँ दे। अच्छा। अउ तोर पिताजी का नाम हे? हमर पिताजी के ला कहे साहब? हाँ। हमर फादर के? हाँ। हमर बाबू के? हमर दादा के? हमर पापा के? अरे हाँ हो, कहाथंव। वहा दे। काय केहे? वहा दे। तोर बाबू का नाम हे केहेंव जी? वहा दे केहेंव। वहा दे? वहा दे। बड़ा विचित्र नाम हे जी। तोर नाम यहाँ दे। यहाँ दे। तोर बाबू के नाम वहा दे। वहा दे। कते रामायण वाला मन धरे हे जी? हमर गाँव के रामायण वाला मन धरे साहब। भारी जोरदार नाम धरे हे। ना? अउ आ तो, आ तो, आ तो। हाँ। त तोर माता का नाम हे जी? त माता के नाम ल ते जान के काय करबे जी? या। माता से का काम हे जी? अरे यार, आजकल ना सब ऑनलाइन के जमाना हे, नॉमिनी में डारहूं कहाथंव गा। दुनिया भर में देखे हों दादा, काहीं भी कर्जा उठाबे तभो ले कर्जा लेवइया के नाम रही, ओकर बाप के नाम रथे। बैंक में खाता खोलवाबे, खाता ग्राहक के नाम रही, बाप के नाम रथे। ये पहली बार माता के काम हे ते। ए हीरो, इधर आ। सिस्टम सब बदल गे हे। हाँ। नॉमिनी में जरूरी, तोर माता का नाम हे कहाथंव। हमर माता के? हाँ। महादेव। काय केहे? महादेव। अब तो रामायण वाला मन मोला खोजेच लागही। तोर नाम यहाँ दे। यहाँ दे। तोर बाबू के नाम वहा दे। वहा दे। अउ तोर माता के नाम? महादेव। पूरा शंकर भगवान परिवार के कस लागथे। बाज गे कार्तिक अउ गणेश। अभी आय नहीं हे। अवइया रही। हाँ, बिल्कुल अहीच। देख लेबे। ए भैया, इधर आ। हाँ। मोर करा समय नहीं हे, तोर नाम ला जल्दी खोजत हों, पैसा ल धर अभी फिर हन। जय लक्ष्मी माता। कति करा हे यार, तोर नामेच ह नी दिखे। देखो साहब। सुन ना। हाँ? खातू कचरा ले रहे? नहीं। पैसा वैसा उठाए रहे? नहीं। त इहाँ तोर कापी में तोर नामेच ह नी हे, त इहाँ काबर आए हस? पैसा पटाए बर। अरे, जब कर्जाच नी ले हे, त काला पटाए ला आए हस केहेंव जी? नहीं हे। नहीं हे। त दे पैसा। या। त साहब कोन हे? ते हरस। पैसा कोन पटाही? मैं हा। त जब उठाए नी हस, त इहाँ काबर आए जी? त दे न पैसा कथों जी। या। अरे यार, ते साफ सुथरा बात कर, काय तेला। देख साहब। हाँ। मैं एती तेती नी गोठियाऊं। हाँ। कति करा गए रे? ए साहब। का होगे? तोला मैं देखात हों। काला देखाबे जी? अब एती तेती नी गोठियावंव। हाँ, हाँ। एला ध्यान से देखो साहब। ये काय जी? ए कैमरा हे। ये कौन से मॉडल के कैमरा हे? ए बालोद मॉडल के कैमरा हे। अच्छा, बाजथे कि चलथे कि घूमथे? पहली देखो साहब, सब्बो करथे। अच्छा, अच्छा, फोटो देखात हस? हाँ, हाँ, फोटो देखो, देखो। ले देखा। देखो साहब, ये दे। ये तो मोर फोटो हे यार, ते ए, चीन डरिस रे। त मोर फोटो नी चिन्हों जी। अब देखो साहब। अब कैसे होगे? ये काकर फोटो ल ते संग में राखे रथस यार? ध्यान से देखो साहब, ध्यान से। अच्छा, का हे, मोर ड्यूटी लगे रहिस ना? हाँ। वो साइड जी। हाँ, हाँ। त ये राधा हरे का? एकदम चीन डरिस रे। अउ साहब। कैसे? वो देखो न तरिया के पार में। कैसे? फोटो समझ में आ गे? हाँ। अब तोला वीडियो देखात हों साहब। अच्छा, वीडियो तक हे जी? सब्बो हे। हाँ, ले न देखा ना जी। चैनल सेट कर, भका भक देख। या। बाजथे तक। साहब। हाँ। अब देखबे कइसे चलही। हाँ। चालू, एक, दो, तीन, रेडी। ये मोर धमतरी वाली काजल। अरे टिन टिन टिन। लिडिंग लिडिंग लुडुंग लिंग, लिडिंग लिडिंग लुडुंग लुडुंग, लिडिंग लिडिंग लुडुंग, लिडिंग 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 लुडुंग। बइठो साहब। नहीं, बइठत हँव, बइठत हँव। बइठो साहब। बइठत हँव। बइठो, बइठो। एकर साउंड थोड़ा कम लागत हे, अउ कहीं जानथस? एक ठन अउ साहब हो। अइसे? चैनल, बइठो साहब। हाँ, नहीं, बइठत हँव ना, बइठत हँव। हाँ, ले चल बता। चैनल सेट करत हँव साहब। हाँ। ए तोर चोंगा पोंगा ल ओती राखे हे भाई। आवाज सेट करत रहेंव साहब। अच्छा, हाँ। अउ सुनबे? सुना ना भाई। ध्यान से देखो साहब वीडियो ला। हाँ, ले ना भाई, देखा। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। हरे मोर राजू डउका। वाह! तोर बर मोला मया लागे। हरे मोर राजू डउका, तोर से मोला मया लागे। लखन सिया रामचंद्र की जय। या, ए साहब। हाँ, हाँ, हाँ। बइठो साहब। बइठो ना, बइठो ना। बइठो ना। बइठो, बइठो। इज्जत साहब, इज्जत। नहीं, नहीं, ठीक हे, ठीक हे। हाँ, त बइठो। एला कहाँ सुने हस, कहाँ? एला कथा साहब। हाँ। तरिया में। त तरिया में काय करत रहे? हमर ममा घर के भैंसी ल धोत रहेंव। कोन ममा? राधा के पापा। त तेहा तरिया में भैंसी ल काबर धोए बर गे रहे? अब्बड़ अकन गोबर चट करिस ना साहब। हाँ। सना गे रहिसे। तेला धोए बर गे रहे? धोए ल गे रहेंव। तेला कतका बेरा खींच डारे? ओतके बेरा साहब। हाँ। तीर में रगड़ रगड़ के धोत रहेंव भैंसी ल, ततके बेर फोटो खिंचा हे ले दे के। हाँ। वीडियो बनाए के प्रयास करेंव साहब। हाँ। पहिली बइठो साहब। ले न, बइठत हँव, बइठत हँव। वीडियो बनाए के प्रयास करेंव साहब। हाँ। वीडियो नहीं बनी। हाँ। एती ओती देखेंव साहब। हाँ। ले दे के एक ठन तरिया के बीचों बीच में बेसरम के पेड़ दिखी। अच्छा। उही तरिया के बीचों बीच तौरत तौरत गेंव। हाँ। वो बेसरम में चघेंव साहब। अच्छा। कइसनो करके घिलार गुर्री के चघ गेंव बेसरम में। हाँ। बेसरम में चघेंव। हाँ। तहन पुल में ले दे के काँख कुहर के चघेंव साहब। वाह। त मोर मुड़ में चढ़ जाबे? नहीं, बतात हँव साहब। हाँ। त वो बेसरम के पुल में बइठ के ए वीडियो ल बनाए हँव। मतलब सब ल जानथस? सब ल जानथँव। त रहा त गुंडा ल कोन मारिस जी? मैं मारेंव जी। मतलब ए सब ल जानथे दादा। ओ यस। अब नी बाँचों कस लागथे। त कइसे करों? रखबे। कोन ला? राधा ला। कहाँ हे? तोर घर के मुहाटी में बइठे हे। त इहाँ कोन लानिस? मैं लानेंव। काबर लाने? तोला राखही कहिके। त तोला कोन किहिस इहाँ लाने बर? त मैं कहाँ लेगतेंव जी? ओला ते जान जी। मैं कइसे जानहूँ जी? वाह, त तोला कोन किहिस इहाँ लाने बर? साहब। हाँ। देख, करनी ल करे साहब। हाँ। ओतका बेर नहीं सोचेस। हाँ, बता ना, बता। अब तोर घर में आथे, त तोर घर तो नहीं लेगते। त तिही राधा बर गे रहे सगा। हाँ। तिही नी राख लेते। मैं तो already in the marriage। तहूँ शादी कर डारे। हो गया। कोन ला लाने जी? ओकरे गोबरहीन ला। या। त मैं कइसे करों यार? अतेक बड़ साहब हों यार, बदनामी कूड़ा हो जाही पूरा यार। देख साहब, हाँ। अभी ते अतेक बड़ साहब हो कहिके बदनामी ल डर्रात हस। हाँ। ओतका बेर नी सोचे साहब, चाय ल पियत पिए खादा ल घलो सड़ा के तीर दे। अरे यार, कइसे राखों यार, तहूँ समझ ना यार। साहब। मैं नहीं सकूं भैया राखे ला। ते जइसे लाने हस ना, वइसे ले जाओ मोला धर के। मैं कहाँ लेगहूँ साहब? कोनो करे नहीं लेग सकों, अउ ते नहीं रखस। हाँ, नहीं रखों। रुको साहब। का होगे? साहब। का होगे जी? ए लास्ट वार्निंग हे साहब। अरे यार, मैं नहीं राखों का मतलब नहीं राखों, ते जो करना कर ले। कहाँ जाबे? थाना जाबे का? थाना जा, कोर्ट जा, कचहरी जा, दुनिया में गिंजरत रहा, लेकिन नीच राखों मैं, जा। मैं कोनोच करे नहीं जाऊं साहब, मैं खुद तोर बर पावरफुल हूँ। नहीं रखा साहब। नहीं राखों केहेंव ना जी। राखूं भैया, राखूं, राखूं, राखहूँ ददा, सब ला राखहूँ, हाय। टेरे टिरी टी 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 टिरी टी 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 टुड़ुंग डी टुड़ुंग डी टुड़ुंग टुड़ुंग टुंग। राखहूँ ददा, सब ला राखहूँ, लोग लइका होही, सब ला राखहूँ। रखबे। तहूँ रबे, तहूँ राख लो। मैं नी रहँव ददा। ओला पहिली नी बताते जी। एक तो अइसे ठंडा हे। रखबे ना साहब? हाँ, राखहूँ, राखहूँ। हाँ, हाँ। ए ननिया, गुतरे, अरे, एती भीतरी कोती आ, राधा ल धर के रे। बइठो साहब। बइठ, ले ना, आप मन बइठो ना। नहीं, नहीं। नहीं, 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 बइठो, बइठो, बइठो। हमर बालोद जिला में हमन इज्जत देथन साहब। नहीं, ले ना, बइठो ना। बइठो साहब। अई का होगे जी? राधा कहाँ हे रे? अई राधा इधर हवय दई। राधा। काई? आ धोनो इदहना। हाँ। अंदर के भीतरी डहर खुसरो। हाँ। अउ तोर घर वाला जोरदार थुथरो। वाह। तो बइठो साहब। नहीं, बइठा, बइठा, बइठा। ए राधा। काई? सुनत हस? बता ना। एला चिन्हथस? हाँ। कोन ए? राजू हा। राजू ए? हाँ। तो डौका नी होय। वाह। राजू। साहब। हाँ जी। ते चिन्हत हस? ए राधा हरे जी। राधा ए? हाँ। हमर बर तो बाधा ए। ए राधा। काई? सुनत हस? हाँ। अब तोर बनौती ल बना देंव बहिनी। हाँ। तोर घर में लान देंव, तोर घर वाला कल मिला देंव। अब हमन जाबो कथों। हाँ। पाँव परत हों जी। खुश रहो। ए साहब। काय? ए लइका ल देख ना, लइका ला। कइसे होगे जी? ओकर नाक ह तोरे असन हे। वाह। त मोर लइका के नाक ह मोर असन हे, कइसे तोर असन रही जी? तहूँ ह बड़ विचित्र हस। गोड़ ला घलो देखो साहब, गोड़ ला। कइसे? छोटे बड़े हे। हाँ, ठंडा के मारे सिकुड़त होही। ठंडा के नहीं होय साहब, तरिया के पचरी हे। भइगे। सुन ना, मैं अइसे कहत रहेंव। कइसे? अतका धुरिया संग दे हस। हाँ। त संगे संग हमर गुड्डू के छट्ठी ल कर देतेव यार, काय खाबे अउ काय पीबे, व्यवस्था करहूँ तोर। अरे दादा रे, मतलब फुल व्यवस्था रही। ए ननिया। काय जी? कइसे करबो रे? रुक जा ना जी, खाए पिए ल मिलही। ते साला मुँह धोए रहिथस ओकर बर अउ। रुकबो? हाँ। ए साहब। हाँ जी। हाँ, रुकबो ले साहब, रुकबो। रुकहूँ ना? हाँ, हाँ। त एक ठन काम कर यार। काय काम हे साहब? ए गांव के मन पूरा झाड़ झोटा नेवता दे दे। दे दों। कि राजू साहब का छट्ठी के निमंत्रण हे। हाँ। जो खाही जो पीही सब व्यवस्था हे। अउ एक ठन सुन ले। कइसे? ए रामायण वाला मन ला लगा लेबे, तुंहर गांव वाला ला। हाँ, हाँ, हाँ। बने नामकरण करथे। हाँ। हाँ, उ मन ला लगा लेबे। ले ठीक साहब। सुनो, सुनो, गांव वाला मन सुनो। हमर साहब घर भांची छट्ठी करत हे। छट्ठी के नेवता हे, झारा झारा तोहर घर खाहू, हमर घर झन आहू। रहा तो। ए होगे। ते तो मोला मार खवाबे। आय? बीच बस्ती मारही मोला, नी बचाय अब। काबर? उसने कथे, उसने नेवता देथे। ले उसने वाला नी होय। वाह। सबो अरवा चेमटी हे। उसने नी कहा जी। हेलो। सबो झन ला छट्ठी के निमंत्रण हे झारा झार। हाँ। हमर घर आहू अउ खाहू कथे रे भाई। हाँ, उसने खाहू। ए होगे साहब। हाँ। मैं जात हों रामायण बर। कहाँ गा रामायण वाले भैया हो? बता ना जी। हाँ भैया, जय राम गा। जय राम, जय राम। त तुमन रामायण पढ़थो? पढ़थन ना। आज खाली हो? काकर बर ए, कोन गांव बर ए बताबे तब? हमरेच गांव बर ए, गांवेच बर ए। अच्छा, इहेच बर ए? हाँ, हाँ। तो रात में बैठना, दिन में? नहीं, हाँ, संझाती बेरा बैठना हे। संझाती बैठना हे। हाँ, 7 बजे। तो आजेच ए ना? आजेच बर ए, कइसे लेथो? अब दे देबे 10,000। के घंटा? अब 3 घंटा बैठ जाबो। ये मन बिकट रेट कथे भैया। 3 घंटा काहीं 10,000 रुपया दी। ये सुन, एती आ तो पहली। मैं मनाहूँ देखबे रामायण वाला लाहूँ। बहुत दूर पड़थे भाई, पांच झन हमर कलाकार हन। हाँ। गाड़ी मोटर डीजल वीजल के लगथे नहीं। हाँ, हाँ। एकर नाम से 10,000 बोलत हूँ। त सुनत हस भैया? बता ना। ते अब्बड़ महंगा कहत हस, मोला नी पोसाय। ले ना का ते बता ना जी। एक काम करहूँ। बता। 2 घंटा पढ़हूँ। हाँ। मैं 15,000 दूहूँ। त अइसे करबे। आय? 5,000 ला फोन पे कर दे। हाँ। अउ 10,000 ला जाबो तहन दे देबे। ओला पेटीएम करहूं त नी बनही? नहीं, बन जाही। देखे, ए रमायन वाला अब्बड़ भाव खात रहिस इही ह। एके घांव मना दे रहेंव, कइसे कम करिस तड़ाक ले 5,000। ए रमायन वाला भैया हो, सुनत हव का? आय? सुन ना भाई। हाँ। सब बात तो बने बने। बने बने। मोर लइका ल कना सेंक देते कहत रहेंव। लइका सेंके बर? हाँ। ये दाई, लान वो, लान वो। दे। ले। तो मेर कइसे ढंग के सेंकबे ते हा? आय, नी जमे। ले मेर आ। ए मेर आ, दे मेर ए दे। ओकर आ। हाँ। नी लगे भाई, ले, ले सेंक दे। कइसे करथस ते हा? का तोरे लइका ए रे? लइका त लइका साले, एक ठन पीला नी आत हे अभी। ए रामायण वाले भैया। ले ना जी। लइका ला। रामायण वाला मन ये जल्दी चालू करवा। रामायण वाला आत हे आगे। कइसे? सुनत हस भैया? का होगे? नोनी के मौसी आहे, आधा पियाए बर। ए! ते तो मार खवाबे। नी बनिस। अरे ये बाबू। आय? सुन तो। कइसे? जिंदगी में ते कभू सोहर गाना गाए हस? पहिली गाए रहेंव। साले रीट ल खा खा के गाथस। रीट ल नी खांव। त? पूरा मात्रा खाथों। हाँ, उही त कहत हंव। अब एक ठन सुनबे। नोनी के मामा आहे, कुकरी खवाए बर। ए! ते सोझ बाय गा रहे बता नहीं, फेर पूरा बैल बरोबर काम मत कर। रामायण में आए ओमन कही, ते नाच। ले गा। गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए बर। गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए बर। पलना झुलाए बर हो, पैसा धराए बर। पलना झुलाए बर हो, पैसा धराए बर। डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा, डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। डिगा हो, डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो हो, जबो भाई बिल्ला। गुड्डू के बड़े मम्मी आहे, पलना झुलाए। गुड्डू के बड़े मम्मी आहे, पलना झुलाए बर। पलना झुलाए बर हो, पैसा धराए बर। पलना झुलाए बर हो, लइका खेलाए बर। अउ काय कहत हे? काय कहत हे जी? ये मया मया लगे मोला, ए बाबू रे, मया मया लगे मोला। ए मया मया लगे मोला, ए बाबू रे, मया मया लगे मोला। जब ले देखेंव तोर भोली सूरतिया, नींद नइ आवत हे मोला रे रतिया। जब ले देखेंव तोर भोली सूरतिया, नींद नइ आवत हे मोला रे रतिया, नींद नइ आवत हे मोला रे रतिया। मया मया लगे मोला, ए बाबू रे, मया मया लगे मोला। ए मया मया लगे मोला, ए बाबू रे, मया मया लगे। बोकरा के बासत, ये पहाती के बेरा। जय हो। मिले आबे ते दीवानी रे, करत लेही गे अगोरा। तोरे मया मा मोला का मोहनी अउ मंदर मारे। तोरे मया मा मोला मंदर, का मोहनी अउ मंदर मारे, का मोहनी अउ मंदर मारे। मया मया लगे मोला, ए बाबू रे, मया मया लगे। हेलो। मया मया लगे मोला, ए दाऊ रे, मया मया लगे मोला। अरे मया मया लगे मोला, ए दाऊ रे, मया मया लगे मोला। बोल खल्लारी मातेश्वरी की जय हो। जय हो। साहब। हाँ जी। इस तरफ आओ। का होगे? देखो साहब। हाँ जी। तोर घर में माता पिता हे? हाँ, हाँ, हाँ। माता पिता हावे? हावे। सुंदर अकन ले साहब। हाँ। जैसन टाइप से अभी लइका के छट्ठी करेन। हाँ। ओतेक सुंदर जनम लेके आए होबे साहब। ओतेक सुंदर तोरो बधाई गीत गा के, सेवर गीत गा के तोरो छट्ठी मनाइस होही। सही बात है। छट्ठी मनाए के बाद में साहब, अपन दाई ददा मन गिल्ला में सुते अउ तोला सुक्खा में सुताइस होही। अरे अपन मन भूख मर के तोर पेट ल भर के रखिस होही। सही बात है जी। ताकि मोर लइका कभू भूख मत रहय कहिके। हाँ। 2 साल के बाद में साहब, ते रेंगे बर नहीं जानत रहे हस, तेन ला अपन उंगली में चले बर सिखाइस तोला। सही बात है। चले बर सिखाइस साहब, जब 6 साल के होय, सुंदर अकन स्कूल में पढ़ही लिखही कहिके तोला भर्ती कर दिस। हाँ। स्कूल में भर्ती करिस साहब, स्कूल में पढ़त पढ़त तेहा कॉलेज, बीएससी जो भी करे साहब, हाँ। पढ़ई कर डरिस। अउ का सोच के तोला पढ़ाइस होही साहब कि मोर एक झन बेटा हे, मोर एक झन बेटा हे, पढ़ही लिखही, नौकरी चाकरी लग जाही, सुंदर अकन ले कमाही खाही, अरे मोर गांव के नाम ला रोशन करही, मोर नाम ला रोशन करही कहिके। सही बात है जी। सुंदर अकन ले तो नौकरी लगा दिस साहब। हाँ। अउ ते नौकरी के आड़ में का करत रहेस? तोर तो एती धमतरी वाली काजल। भाई के ना जी, अब होगे तेला उच उच ला गोठियाथस। हमर जिया उठथे ना जी, कतका भुगतेन तेला हम जानबो। साले अतका धान लुए चलिस, एक दिन धान लुए बर नी गे हन। साहब। हाँ। नौकरी के आड़ में कतका बड़े गलती करे हस। सही बात कहत हव भैया, बहुत बड़ गलती करे हस। बिना माता पिता के मर्जी से तेहा लड़की ल ऐसे स्थिति, ऐसे मोड़ में लाके खड़ा कर दे साहब। हाँ। न तो जी सकत रहिसे, न तो मर सकत रहिसे। सही बात है भैया, आज ते नहीं होते ना, त आज मोर से बहुत बड़ गलती हो जातिस। साहब। हाँ। बहुत बड़े गलती करे हस। ये समाज रूपी गंगा में माफी मांग ले साहब। सही कहत हस भैया, ए गांव के छोटे से लेकर बड़े तक ल मैं माफी मांगत हंव। आप मन देखव, ये गम्मत के धार में कैसन गलती करे हंव, वैसन गलती आप मन जिंदगी मत करू भैया हो। ए चार समाज, चार गंगा ला मैं माफी मांगत हंव। राधा। काय भाई? ते तो मोर पूरा पूरा बन गे रहेस बाधा। कैसे गोठियाथस भाई? ए राधा। काय? सुनत हस? हाँ। आजकल बेटी ल बहुत बढ़ोतरी देथे राधा। हाँ। जगह जगह का लिखाथे? हाँ। स्कूल में जाबे तब लिखा हे, घर के दीवाल में लिखा हे। हाँ। बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। हाँ। अउ देख राधा, छोटे से तोला तोर माता पिता बड़े करिस। हाँ। अउ ते तो गरीब घर के नहीं राधा, ते तो गांव के गौटिया के बेटी रहे। हाँ। ते तो गांव के गौटिया के बेटी हस राधा, तोर घर में काहीं चीज के कमी नहीं है। हाँ। जेन चीज ला कहे राधा, तेन चीज ला लान के तोर कदमों में डाल दिस। हाँ। वैसन माँ बाप के ते पूरा उम्मीद ला तोड़े हस राधा। हाँ। अउ राधा, ते एक बेटी रहे, तोला एक बेटी नहीं, तोला घर में बेटा बरोबर रखिस। अरे, अपन गीला में सुतिस, तोला सूखा में सुलाइस। हाँ। तोर पाँव में कांटा गड़न नहीं दिस राधा। अरे, अपन आँख से आंसू निकलिस, मगर तोला खुश रखिस राधा। अउ तैं आज पढ़ लिख के बड़े होगे तहाने अपन मन मर्जी से चले लगेस राधा। अउ तोर मर्जी चलिस, वो साहब संग में फंस गेस। अउ साहब संग में फंस के तोर अइसे गति होइस राधा, तेकर कोई ठिकाना नइ रहिसे। अब देख राधा, मैं गे रहेंव तोर घर में सगा, आज तैं मोला धुतकारेस राधा। हाँ भाई। अउ आज उही केचकेचा तोर काम अइसे। हाँ। देख राधा, हाँ। तैं आज अइसे मोड़ में खड़ा हो गे रहेस, जे मोड़ में तोला न तो एती जात बनिस, न ओती जात बनिस। हाँ। आज मैं नइ रहतेंव ना राधा, न तो तैं जिए सकतेस, न मरे सकतेस। हाँ। देख राधा, तोला का सोच के पढ़ाइस लिखाइस कि मोरो एक झन बेटी हावे। बेटी नहीं, बेटा की तरह रखिस, मोर बेटा हे कि समझिस। हाँ। कि मोरो बेटी एक पढ़ लिख के बहुत बड़े साहब बनही, न जाने कलेक्टर भी बन सकत रहे राधा तैं पढ़ लिख के, मगर तैं भी पढ़ाई लिखाई के आड़ में राधा। हाँ। अइसन गलती करेस राधा, जेकर कोई सीमा नहीं हे। हाँ। ए राधा। काई? तैं तो बहुत बड़े गलती करेस राधा। हाँ, मैं गलती करे हँव। समाज रूपी गंगा से माफी मांग ले। हाँ, ठीक हे भैया। अगर तोर गलती संवारना हे राधा, ए चार समाज में माफी मांग ले। हाँ, हे दाई, हे दीदी, छोटी बड़ी से, सबसे मैं माफी मांगत हँव। बुजुर्ग मन से, छोटे भाई मन से भी हाथ जोड़त हँव। आज जेन गलती मैं करे हँव, आज वो गलती तुमन झन करहू। अई बड़े समाज में आज मोला माफ कर दा, अपन छोटे बच्ची समझ के मैं आज के सर तोहर झुका दा। बोल दुर्गा माता की जय। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। ओए केचकेचा। आय? अबे तैं गलती नइ करे हस? मैं काय गलती करे हँव रे भैया? ए? बोल ना गा। तैं कोन ला बिगाड़े हस बता? मैं हाँ। अननिया ला? हाँ। त तैं गलती करेस के नइ करेस? मैं नइ बिगाड़े हँव। त तहूँ माफी मांगबे? ओ मोला बिगाड़िस हे। या। चाहे वो बिगाड़े, चाहे मैं बिगाड़ों ना, एके चीज। देखो दाई हो, हमर ये रिहिस मया के संदेश, छोटे से कॉमिक। एमा मोरो भी गलती हे, अनन्या के भी गलती हे। काबर मोला सुंदर अकन ले अपन भांचा बना के रखिस घर में, पूरा घर दुआर ला मोर ऊपर सौंप दे रहिस हे कि घर के भांचा नहीं, बेटा के तरह रहे कहिके। अउ महूँ ह का गलती करेंव, ओकर घर में गोबरहिन रहिस हे, ओकर मया में फंस गेंव, ओ मोर मया में फंस गे, दोनों के दोनों फंस गेन। अउ अइसे फंसानी फंसे, तो गदर फदर फंस गेन। तो मोरो अनन्या से भी गलती होय हे, दोनों झन के तरफ से माफी मांगत हँव। अउ सुनत हो दाई ददा हो, हमर ये रिहिस हे मया के संदेश, कोलदगा बांध खल्लारी जिला महासमुंद के प्रस्तुति। जइसन ये हमर कॉमिक में चलिस हे, वइसन कॉमिक ला, वइसन कहानी ल कभू मत दोहराहू दाई ददा हो। मोर छोटे छोटे बहिनी मन से अनुरोध हे, मोर छोटे छोटे भाई मन से निवेदन हे कि आज मैं नइ रहतेंव त राधा कइसे हो गे रहिस हे, आप मन तो कॉमिक में देखे ही हो। अइसन कभू मत दोहराहू। बोलो खल्लारी माता की जय। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।